बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, फ़िदा आदिल हूँ और आप डेली मैदान देख रहे हैं। सिक्योरिटी फोर्सेस ने बलूचिस्तान में बाकायदा कार्रवाई का आगाज़ कर दिया है। ये कुछ छोटे मोटे वाक़यात तो होते हैं, लेकिन इस कार्रवाई की जो 3 मुख्तलिफ़ इलाकों में सिक्योरिटी फोर्सेस की जानिब से हुई है, इसकी ख़ास अहमियत इसलिए है कि हालिया जो दिनों में बलूचिस्तान के मुख्तलिफ़ अज़ला में जो हमले हुए हैं, ख़ुसूसन मूसा खेल का वाक़या, जहाँ पे बाकायदा शनाख्त के बाद पंजाब से ताल्लुक़ रखने वाले 23 अफराद को बेदर्दी से कत्ल कर दिया गया था, शहीद कर दिया गया था। उसके बाद बहुत ही संजीदा इक़दामात के हवाले से सुनने को मिल रहा है, देखने को मिल रहा है। एपेक्स कमेटी का इजलास हुआ, वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की सदारत में काबीना के अहम अरकान क्वेटा पहुँचे, आर्मी चीफ़ जनरल सैयद आसिम मुनीर क्वेटा पहुँचे और कुछ अहम फ़ैसले किए गए। अब ये ज़िला केच, पंजगूर और जोब में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशंस किए गए हैं। 5 मिलिटेंट्स को मारा गया है और 3 को ज़ख्मी किया गया है। और तर्जुमान पाक फ़ौज ने इस हवाले से कहा है कि दहशतगर्दों के ख़िलाफ़ ये कामयाब कार्रवाइयाँ 26 अगस्त को बलूचिस्तान में दहशतगर्दी के वाक़यात के तनाज़ुर में पस मंज़र में की गई हैं। इसके साथ साथ जो तीरा का इलाका है, खैबर का, यहाँ पर भी कार्रवाई हुई है और इसमें 12 अफराद जो हैं, 12 शिद्दत पसंद, इनको मारा गया है। तो टोटल ये 17 अफराद जो हैं, ये मुख्तलिफ़ कार्रवाइयों में मारे गए हैं, ये जो अस्करियत पसंद हैं, और ये मुख्तलिफ़ कार्रवाइयों में मुलव्वस रहे हैं। ये बताया गया है ISPR की तरफ से। टारगेट किलिंग के वाक़यात, फोर्सेस पर हमलों के वाक़यात में भी ये मुलव्वस रहे हैं। डेर इसमाइल ख़ान का जो एक वाक़या हुआ है, उसमें एक फ़ौजी अफ़सर अपने 2 भाइयों समेत अगवा हुए हैं और मीडिया में, इंटरनेशनल मीडिया में बतौर ख़ास बड़ा इस पे बात हो रही है। लेफ्टिनेंट कर्नल खालिद अमीर ख़ान और इनके 2 भाई, ये 2 भाई भी उनके अफ़सर हैं। एक नादरा में काम करते हैं, एक कैंटोनमेंट बोर्ड में असिस्टेंट कमिश्नर हैं, और एक भतीजा भी साथ अगवा किया गया है। इनके वालिद साहब फ़ौत हुए थे और ये फ़ातिहा ख़ानी में बैठे हुए थे। तकरीबन 15-16 अफराद, मुसल्लह अफराद जो हैं, ये आए और इनको अपने हमरा ले गए, 4 अफराद को। इस हवाले से अब मीडिया में ये बात चल रही है कि कुछ डिमांड्स की हैं अगवाकारों ने। 20 अफराद की फ़हरिस्त फ़राहम की गई है जरगा के कुछ मेंबरान को, यानी अगर जरगा के मेंबरान को लिस्ट फ़राहम की गई है और अब इस लिस्ट के मुताबिक तफ़सीलात इकट्ठी की जा रही हैं कि कौन कहाँ पे कैद है, किस जेल में है। तो इसका मतलब यह है कि ये जो मिलिटेंट्स हैं, इनके वेयर अबाउट का पता है और ये कहाँ पे हैं। अगर जरगा मेंबरान की रसाई है तो फिर ज़ाहिर है कि इस इलाके का भी पता होगा कि ये कहाँ पे रखे गए हैं। अब इसमें कुछ बड़े नाम जो हैं वो सामने आए हैं कि जिनकी रिहाई का मुतालबा किया गया है। एक तो 2 वीडियो पैगामात जो हैं वो अगवाकारों ने जारी किए हैं। इसमें एक लेफ्टिनेंट कर्नल खालिद अमीर और उनके भाई आसिफ अमीर ने हुकूमत से मुतालबा किया है कि अगवाकारों के मुतालबात जो हैं वो माने जाएँ, ताकि उनकी जल्द से जल्द रिहाई जो है वो मुमकिन हो। अगवाकारों की जानिब से फ़राहम करदा फ़हरिस्त में इतलात के मुताबिक स्वात के मुस्लिम ख़ान और मलिक महमूद, बाजोड़ के मौलवी उमर और जनूबी वज़ीरिस्तान के लतीफ़ महसूद के नाम जो हैं वो बताए जाते हैं। इंटरनेशनल मीडिया ने बाकायदा इसको रिपोर्ट किया है। मुस्लिम ख़ान, नाज़रीन, आपको पता होगा कि जो TTP स्वात का एक ज़ाहिर है कि एक दौर गुज़रा है जब वहाँ पे ऑपरेशन भी हुआ, और इससे पहले खैबर पख्तूनख्वा हुकूमत जब यहाँ पर अवामी नेशनल पार्टी और पीपल्स पार्टी की मखलूत हुकूमत थी, तो उन्होंने कुछ एक मुआहिदा भी किया था और उन्हीं दिनों में, उसी ज़माने में मुस्लिम ख़ान तर्जुमान हुआ करते थे। आज ये हिरासत में हैं और लतीफ़ महसूद के हवाले से मुतज़ाद इतलात हैं। ये ज़िंदा हैं या ज़िंदा नहीं हैं, इस हवाले से कोई तस्दीक अभी होना बाकी है। लतीफ़ महसूद के बारे में कहा जा रहा है कि उन्हें 2013 में उस वक्त पाकिस्तान के सिक्योरिटी इदारों ने गिरफ़्तार कर लिया था, जब वो अफ़गान हुकूमत के कहने पर अफ़गान तालिबान के हलीफ हक्कानी नेटवर्क के साथ मुज़ाकरात के लिए पाकिस्तान आए थे। ये रिपोर्ट किया है बाकायदा वॉइस ऑफ अमेरिका ने, और ये भी इस रिपोर्ट में लिखा गया है कि लतीफ़ महसूद की गिरफ़्तारी पर उस वक्त के अफ़गान सदर हामिद करज़ई ने तहफ़्फ़ुज़ात का इज़हार भी किया था। कालादम तहरीक तालिबान पाकिस्तान स्वात के साबिक़ तर्जुमान मुस्लिम ख़ान और अहम कमांडर मलिक महमूद ख़ान 2009 के वस्त में फ़ौजी ऑपरेशन राह रास्त के वक्त हिरासत में लिए गए थे। इसी तरह बाजोड़ से ताल्लुक़ रखने वाले मौलवी उमर 2005 में मोहम्मद से गिरफ़्तार हुए थे। ये सूरत हाल है, और अभी तक जो मग़वी फ़ौजी अफ़सर हैं, इनकी रिहाई मुमकिन नहीं हो सकी। बाकायदा FIR का इंदराज हो चुका है TTP गंडापुर ग्रुप के ख़िलाफ़। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा अली अमीन ख़ान गंडापुर, IG पुलिस खैबर पख्तूनख्वा अख्तर हयात
گنڈاپور اور گورنر خیبر پختونخوا فیصل کریم کنڈی، ان سب کا تعلق ڈیر اسماعیل خان سے ہے۔ ڈیر اسماعیل خان میں یہ اس قسم کے جو واقعات ہیں یہ کوئی پہلا واقعہ نہیں ہے۔ اس سے پہلے 1 اگست کو کلاچی کے علاقے میں ہتالہ پولیس اسٹیشن کی حدود میں مسلح افراد نے 4 کروڑ روپے کی رقم لے جانے والی ایک نجی سیکورٹی کمپنی کی وین کو یرغمال بنا لیا تھا، اغوا کر لیا تھا گارڈز کو، ڈرائیور کو اور اس کمپنی کے ممبران کو۔ ان کو تو بعد میں چھوڑ دیا گیا تھا، لیکن وین کو آگ لگا کر نظر آتش کر دیا گیا تھا اور مسلح افراد جو تھے یہ رقم لوٹ کر فرار ہو گئے تھے۔ اسی طرح 27 اپریل کو جنوبی وزیرستان کے ڈسٹرکٹ اینڈ سیشن جج شاکر اللہ مروت جو ٹانک اور ڈیر اسماعیل خان کی شاہراہ پر ڈیر اسماعیل خان کی طرف محو سفر تھے، ان کو اغوا کیا گیا تھا۔ کچھ گھنٹوں میں ان کی بازیابی ممکن ہو گئی تھی اور یہ بتایا گیا تھا کہ باقاعدہ تاوان کی ادائیگی کے بعد ان کی رہائی جو ہے وہ یقینی بنائی گئی تھی۔ تو یہ صورتحال ہے بلوچستان کی اور خصوصاً خیبر پختونخوا کی۔ آخر میں آپ کو ایک اہم خبر مولانا فضل الرحمان کی اہم ملاقاتوں کے حوالے سے بتاتے چلیں کہ کچھ ہی روز میں ان کی انتہائی اہم ملاقاتیں ہوئی ہیں۔ اس سے پہلے بھی ان کی اہم ملاقاتیں ہوتی رہی ہیں تحریک انصاف کی قیادت کے ساتھ، اور ایک بہت عام تاثر تھا کہ بہت جلد JUI اور PTI جو ہے ایک سٹیج پر نظر آئیں گے، اتحاد ہونے جا رہا ہے اور بہت زیادہ پریشر ہوگا حکومت کے اوپر، ریاست کے اوپر جب JUI اور PTI ایک ساتھ ہو جائیں گے۔ لیکن مولانا فضل الرحمان نے ظاہر ہے کہ کچی گولیاں نہیں کھیلیں۔ جس سٹیج سے مولانا فضل الرحمان کے خلاف تقریریں ہوتی تھیں، ان کو نامناسب القابات سے نوازا جاتا تھا، اسی سٹیج کے جو کرتا دھرتا تھے وہ وقتاً فوقتاً آتے رہے، مولانا فضل الرحمان کے در پر حاضری لگاتے رہے اور پھر یہ تاثر ابھرتا رہا، مضبوط ہوتا رہا کہ JUI اور PTI جو ہے ایک دوسرے کے قریب آ رہے ہیں۔ مولانا فضل الرحمان کی جماعت نے جب واضح کر دیا کہ JUI کا PTI سے اتحاد کا کوئی ارادہ نہیں ہے، البتہ پارلیمان کی سطح پر کمیٹیوں کی حد تک کچھ پارلیمانی بزنس کے حوالے سے اتفاق رائے ہو سکتا ہے، ایک دوسرے کے ساتھ تعاون ہو سکتا ہے، قانون سازی میں ایک دوسرے کی مدد کی جا سکتی ہے، لیکن اتحاد نہیں ہو سکتا۔ یہ جو ایک گنجائش دیکھی حکمران اتحاد نے، تو پہلے صدر آصف علی زرداری مولانا فضل الرحمان کی رہائش گاہ پر گئے، بندوق کا تحفہ دیا، اور آج وزیر اعظم شہباز شریف مولانا فضل الرحمان کے گھر گئے اور ان کو گلدستہ پیش کیا۔ ایک نے بندوق کا تحفہ پیش کیا، دوسرے نے گلدستہ پیش کیا۔ اور اب مولانا فضل الرحمان کیوں اتنی اہمیت اختیار کر گئے، حالانکہ ان کی اسمبلی کے اندر، پارلیمان کے اندر اتنی عددی اکثریت بھی نہیں ہے؟ تو ایک پریشر ڈیولپ ہونے جا رہا تھا مولانا اور PTI کے قربت کی وجہ سے، تو یہ جو اہم ملاقاتیں ہوئی ہیں اس کی وجہ سے کم از کم وہ جو پریشر یا جو ایک وہ تاثر تھا وہ اب کمزور پڑ گیا ہے۔ اب حکومت یہ چاہتی ہے کہ مولانا فضل الرحمان جو ہیں راضی ہوں، وہ مان جائیں۔ اب میرا جب ایک انٹرویو تھا اسی میدان پہ، تو میں نے یہ لفظ راضی یا منانا، مان جانا، اس حوالے سے مولانا فضل الرحمان سے پوچھا تھا، تو انہوں نے کہا میں کون سا ایک مطلب کوئی کسی معاملے پر ناراض ہوں، گھر چھوڑ کر چلا گیا ہوں کہ جی میں کھانے پہ ناراض ہوں کہ جی میں نے کھانا نہیں کھانا، جس طرح بچے ناراض ہو جاتے ہیں، کون سا منانا، کس چیز پہ راضی کرنا۔ تو اب دیکھنا یہ ہے کہ مولانا فضل الرحمان کو کس چیز کے لیے راضی کیا جا رہا ہے، کس چیز کے لیے منانے کی کوشش کی جا رہی ہے۔ لیکن پاکستانی سیاست ہے، اور سیاست میں آپ کو پتہ ہے کہ میڈیا میں سامنے کچھ ہوتا ہے، ڈرائنگ روم کے اندر کچھ ہوتا ہے، ملاقاتوں میں کیا باتیں ہوئی ہیں، کیا اتفاق رائے ہوا ہے، کس حد تک معاملات آگے بڑھے ہیں، معاملات آگے بڑھے ہیں یا نہیں بڑھے، ان سارے حوالوں سے بہت جلد آئندہ چند روز میں پتہ چل جائے گا۔ بہت شکریہ۔